Camera, take one. Ram राम। लाखों के संख्या में पब्लिक हे WRS colony में। काकरो में दम नहीं हे। जेती जाबो तेती देखाबो तुमन ला। बेबी तू पहले जा। आजा मेरी जान, कम बेबी। त आप मन देखा। तोला देखेंव त गा महूं हो गेंव रे तोर दी। ए, नोनी हे गा। तो गाइस, WRS में खूबसूरत खूबसूरत ब्रिटेन आर्मी लोग आ गए हैं। क्या बोला तूने? दशहरा के रावण ला मारे जात हन जी। अच्छा। बिना हथियार के। कौन है ये लोग? त हमन देख के अउ ओकरा जतना झन मन जइसन जइसन करही वइसन वइसन सुख शांति प्राप्त करके वापिस आ जाबो गा। ठीक है, समझ गया। तड़फड़ करके। अउ अंधियार हे संगी हो, त अंधियार में उतना अच्छा वीडियो ह बनत नहीं हे गा। बात तो सही है। हाँ, ए मेरा थोकन अजोर अजोर आइस हावे, लाइट हा त थोकन बने बने दिखत हावे। ए डहन खपर खइया, खपर खइया बाजत हावे। क्या बोला तूने? ए, वो खपर खइया हा फटाका फोड़त हे भाई, रावण हा जल वल गे तइसे लागत हो दे यार। एकरा भाई देख सकत हो, भारी अकन पैसा ओकरा हावे। रुको जरा। त हमन नहीं जानो मेरा। क्या बोला तूने? रेंगत रहो मोर संग में, अभी थोकन लंबा लेगथव, लेकिन तरीका से लेगथव आप मन ला, है ना? तो थोड़ी ही देर बाद हमन WRS में पहुंचने वाला हन। अभी मजा आएगा ना भिड़ू। जिया जान मारे, हाय रे टूरी। आप मन बतावा, आप मन ला कइसे लागत हे हमन के साथ में रेंगत हव त? भाई बढ़िया लागत हे कि धन नहीं लागत हवे? भीड़ भाड़ हवे, है ना? कइसे लागत हे? बढ़िया लागत, बढ़िया। बढ़िया लागत हवे। थोकन हमन ला रेंगे मा एती ओती होत हे। क्या बोला तूने? हाई रिस्क लेके वीडियो ला बनात हन भाई तुमन बर। छीना झपटी वगैरह कुछ भी हो सकत हे ना भाई? हाँ, हाँ। त वही नाम से आप मन देख सकत हव मोर आजू बाजू दू झन बॉडीगार्ड। अरे बाबा! और हमन देखबो, कोई मिल जाही त। ए, का हो गे गा डहन? हाय बाय करत हवे। अच्छा। अब पीछे साइड भयंकर केलेल केलेल होत हे, त थोकन आवाज ह समझ नहीं आही। तो आज हमन ला थोकन लेट हो गे, एकर नाम से दूसर जगह भी चल दे रहे हूँ मैं। अगर आप मन चैनल में नया हो जी हीरो मन, त लाइक शेयर सब्सक्राइब तड़फड़ कर डारव। तो चलाओ बने रहो और रेंगते रहो मोर संग में यहाँ वहाँ के जात ले। यहाँ से हमन थोड़ा एंट्री करबो और एंट्री करे के बाद आप मन ला दिखाबो जी, बहुत ज़्यादा भीड़ हवे, त एडजस्ट करके हमन चलत हन। आप मन ला पहले ही बता रहे हैं कि पीछे डहन लड़ाई होत हे और कवरेज करबो त तो समझ हो जाही। ये आवा चलाओ, आप मन ला एक मस्त पंडाल के भी दर्शन करात हों मैं हा। काफी खूबसूरत पंडाल हवे। कल भी पंडाल के आप मन दर्शन कर रहे हो और आज भी आप मन पंडाल के दर्शन कराओ। तो चलाओ आप मन ला माता रानी के दर्शन कराथन भाई। बहुत ज्यादा भीड़ भी है, आप मन देख सकत हो पीछे साइड, और सीधा हमन सामने में जाके देखथन का का सिस्टम है। आप मन देख सकत हो पीछे साइड भी एकरा पंडाल वाले बने हवे, काफी अच्छा है, है ना? अंदर जाथन। Ready, focus, camera, take one. Ram राम। अब्बड़ देर बाद जी, अब्बड़ देर बाद। पास के भी व्यवस्था नहीं होए रहिस हे, काबर भाई हमन लेट कर डार रहेन, अउ आज बहुत ज्यादा लेट कर डार रहेन मैं, तेकर वजह से वीडियो हा लेट से बनात हों। जय जोहार, तड़फड़ छत्तीसगढ़ अउ सगा मन ला राम राम। अउ मैं हा आ गे हूँ जी, आप मन देख सकत हव, एकरा पूरा पब्लिक मन ला WRS colony मा। अउ काफी क्राउड हे मेर, पब्लिक के काफी भरमार भीड़ हे, लाखों के संख्या मा पब्लिक हे WRS colony मा। त हमन आप मन ला आज दिखाबो रावण, मेघनाथ, कुंभकर्ण, ए दादा रे। तो आवा मोर साथ अउ मोर ब्लॉग मा बने रहो अउ तड़फड़ छत्तीसगढ़ चैनल ला मेरी जान सब्सक्राइब कर लेवा जी। आ जाओ। बहुत बढ़िया भाई, बहुत बढ़िया बोली। मैं दिल खुश हो गया मोर एकर बात ला सुन के। एक चीज अउ मैं बता अउ एक चीज अउ बता दो, सुन ना। आज मैं पीछा पर गए, हमेशा जलत मरत सबो देखे ला आवत। ठीक बात है। अरे मोर भाई, ये सही बोली। तड़फड़ छत्तीसगढ़। काकरो में दम नहीं है का, मुंह में आवाज नहीं है का? तड़फड़ छत्तीसगढ़। जय जोहार। मजा लेथन WRS colony के रावण के। का नाम है आप मन के? दृष्टि सिंह। दृष्टि सिंह हा हमर सब्सक्राइबर है भैया हो, जहाँ भी जाथन क्राउड छोड़ के आथन, तड़फड़ छत्तीसगढ़। आवा जी, अब्बड़ भीड़ हे गा। आवा, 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 जल्दी, जल्दी आवा, जल्दी, जल्दी। जेती जाबो, तेती देखाबो तुमन ला। आवा, आवा। बेबी, तू पहले जा। बेबी, तू पहले जा। आजा, आजा। अंगड़ाइयाँ लेती हूँ मैं जब जोर जोर से। अंगड़ाइयाँ लेती। मेरे फोटो को। आजा मेरी जान, कम बेबी। आप मन जैसे ही थोड़ी देर बाद हमर डांस ला देखे के बाद अब आप मन ला दिखाबो ए डहान के पब्लिक मन का का सीन हे ओमन के। आ जाओ आप। तो गाइस, हम लोग आगे बढ़ते हुए और खरखरा रहा है हमें। अच्छा। क्योंकि अभी अभी हमारे को खांसी आया था। क्या बोला तूने? आप मन ला भीड़ ला भी दिखात हन, भीड़ के भी काबर थोकन समस्या हो जाथे। और आगे चलथन हमन, भीड़ के जायजा लेथन। अरे बाबा! ऊपर डहन ला देखत देखत अभी मैं टकरा गे रहे हों। अच्छा। त इही नाम से कहत रहे हूँ। ए, मैं तो ओ कथों गा। त हमन खचवा डिपरा म खुसरे के बाद हमन ला ये एहसास होथे कि कतना हमन संघर्ष करथन वीडियो बनाए बर। बात तो सही है। अउ एती तेती करके जात हन। ए देख सकत हा, पूरा खचवा डिपरा म खुसरे हन। अउ अभी हमन पब्लिक के बीचों बीच हवन, है ना? तो यहाँ से मैं कवरेज ला केयर करहूँ। अउ सब कोई संगे में रहो बाबू हो, नहीं तो तुमन पिछवा जाहू। किसे का? हाँ भाई, हाँ, तय हा बाबू हा, हाव नहीं कहिस। क्या बोला तूने? Don't worry, हमन बोलो हरी अउ चलो खुसरथन। ए, नोनी हे गा। देखा भाई, आज नॉर्मली वीडियो ला शूट करत हूँ अउ नॉर्मली वीडियो ला शूट करे के बाद बहुत सारा पब्लिक यहाँ वहाँ के जात ले दिखत हावे गा, है ना? हम मालूम है, तेरे बाप को मत सिखा, चल। तो सबको एक राउंड मार के आते हैं। ठीक है। तो आप मन बने रहो मोर संग मा, अउ सब कोई एक राउंड मारबो हमन, सब कोई यहाँ वहाँ के जात ले। तो चलो जी। सब्बो परिवार आहे गा। हाँ, ठीक, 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 बढ़िया, बढ़िया गा, सब कोई ला आना है और WRS मा रावण के मजा लेना है। देखा भाई, एमा का है? कुछु नहीं है। त नान नान मन के जात ले सब कोई आए हवे गा। Oh my God! अभी आप मन मोर साथ मा चलत हव अउ मोर साथ मा आप मन ला पूरा पब्लिक मन ला देखात हव। त पूरा पब्लिक मन के का है, पूरा एती तेती के जात ले भीड़ हवे। त पूरा भीड़ हवे जी, त देख सकत हव अभी बैठे के सब कोई अपन अपन जगह मा एती ओती जाके बैठे हवे, है ना? त हमन पूरा अभी के अभी सर्वे करत हन। ए, फूट गे रे, देखा तो है दे। त अभी अभी तीन ठन फटाका फूटिस हे सुड़ुक ले। अच्छा। अउ सुड़ुक ले फूटे के बाद हमन फिर आगे बढ़थन। क्या बोला तूने? अउ फिर से जायजा लेथन एती ओती के का हाल हे। ठीक है समरिया। हम बने रहो मोर ब्लॉग मा, इहाँ उहाँ के जात ले तड़फड़। हाँ, त फिर से खुसर गे तड़फड़ छत्तीसगढ़ वाला बाबू हा। ए, देख सकत हव। त का हे, टीम वर्क मन अभी सब कोई अपन अपन जगह मा लगे हवे, है ना? तो काफी अच्छा है WRS के रावण मन। डोंगरगढ़ के वीडियो ला आप मन नहीं देखे हो, त डोंगरगढ़ के वीडियो ला आप मन जाके देख डारो। तो बहुत सारा आप मन ला बता दे हव, है ना? तो चैनल ला लाइक कराओ, शेयर कराओ, सब्सक्राइब कराओ।